जे कश्मकश में होश जागा असांजा ولكم نصف ما ترك أزواجكم إن لم يكن لهن ولد فإن كان لهن ولد فلكم الربع مما تركن من بعد وصية يوصين بها أو دين ولهن الربع مما تركتم إن لم يكن لكم ولد فإن كان لكم ولد فلهن الثمن مما تركتم सिंधु पानी जो वटो था प्यार आई या कोडर भी खड़ी तो इन उन्या ला एकड़ के पानी प्यारे जा ही वक्त बाबा साहब बाबा जी चवाएं जी चल बाबा जेकॾहिं वक़्त या हाकिम असांजे हक़नि ते हाने हणनि त पाणी जो सौदो पैसनि एवज़ करनि त छा उहे कागज़ असांजा दर्द घटाए सघंदा न सिंधु असांजे दर्द जी बाज़ार में ये कागर कूड़ा जेकॾहिं हाकिमनि असांजे हक़नि ते हानिया हणण जी कोशिशि कई त उहे छा थींदो बाबा साईं असां ग़रीब मारोड़ा माण्हू असांजे हथ में भाला लई ऐं लाणूअ जी लठूं होॾां बंदूकनि जी बरसात थींदी हण भाला विड़ भाकुरे आॾी ढाल मढार मथऊं तेज़ तलवार मार त मतारो थे पर जी चल अॼु तूं कहिड़ी बि ॻाल्हि पचारी बाबा साईं असां सिंध जीजल जी त पचार कंदासीं अमर खे विसारे त कोन वेबो बाबा जवाब बाबा सही अज इक़्तिदारी ऐवाननि में असांजी मिठड़ी सिंध मथां आङरियूं खयूं वियूं आहिनि बुधी वापसि हलियो आयो आहीं शहादत पायूं अची हा त मां सम्झां त मुंहिंजो पुटु सिर ॾेई सरह थी वियो बाबा साईं सरकश जो सिर सिंध मथां कल्ह भी कुर्बान हुयो त अज भी कुर्बान आ पर बाबा ताड़ी हिक हथ जी नाहे वजंदी सरकश नालो आहे तुंहिंजो संत जे पुत्र सोचरे खान जो पुत्र ही तूं सिंधु भेण आहे तुंहिंजी तूं हिकु न हिकंदा आहियो बाबा साईं दुआ कजो तो मिठड़ी जीजल जी छाती गैरन जे पेरन का पाक रखा नसर मिनल्लाह फतह करी
वक्त वयो दरा खान हाणे उथो जागो ऐं जागायो त सिंध जे वेरनि जा वात बंदि कयूं कोहर इंसाननि जूं वाछूं चुरियूं त जीअं सिंध खपाइण जो ख़्याल दिल मां कढी छॾनि। सरकश दरिया खान जो सिंध जे मथां सभिनी गर्भातियुनि समेत सिर्फ़ सदको आहे पर सिर्फ़ इहो ॿुधाए त किथां खां शुरूआत कबी। वॾेरे वरियल खान खां जंहिंखे असां वोट ॾेई असेंबलियुनि में पंहिंजो रहबर करे मोकिलियो आहे त पोइ असां बीठा छो आहियूं? हलो थली वरियल खान खे ॿुधाए अचूं त असां सिंध जा पुट सिंध जा वाली ऐं वारस आहियूं। सिंध निधड़की न आहे निधड़की सिंध। दिलेर वञी अंदरो मुंहिंजी कुहाड़ी बि खणी अच ऐं संदरो ॿधी छॾ ख़ाली दुश्मन सां ॿ हथ करे अचूं। खुदा संदरो ॿधी छॾियो आहे दुश्मन खे ललकारण लाइ। पुट अलाह तव्हांजा सिर सलामत रखे पर सिर ॾिने अमर सिंध जी साख बचायव त इहो सौदो तव्हां लाइ सस्तो हूंदो। पुट जे सिंध अमर ते मेरी अख बर्दाश्त कयव त क़यामत जॾहिं ख़ुदा जी बारगाह में तव्हां ते पहिरियों फरियादी मां हूंदुसि। मां बाबा साईं दुआ कजां त शहादत मिले। बाबा असांजी सिंध में सभिनी जूं अखियूं छो आहिनि? धी सिंध सदाईं सर सभु शादाब रही आहे तॾहिं इन्हनि खां सिंध जी सरकशी बर्दाश्त नथी रहे। बाबा जेकॾहिं असांजी सिंध अमड़ ते कॾहिं ॾुखियो ॾींहुं अचे त मूंखे इजाज़त ॾींदे त मां शहीद थी वञा। बख़्तार थी अलाह कंदो सिंध ते अहिड़ो ॾींहुं रहंदो। मुंहिंजी तोखे इजाज़त हूंदी भली तूं अमर जे मथां पंहिंजो सिर कुर्बान कजां। जे कश्मकश में होश जागा असांजा